तीन गो बात पर ख्याल करे। वेद शास्त्र में लिखल बा, वेद शास्त्र में लिखल बा पिता के विषय में, माता के विषय में और गुरु के विषय में। 10 गो पुरोहित महाराज के बराबर, 10 गो पुरोहित महाराज के बराबर एगो गुरु का स्थान होला। 10 गो पुरोहित महाराज के बराबर एगो गुरु का स्थान होला। आ 100 गुरु के बराबर एगो बाप का स्थान होला। 100 गुरु के बराबर एगो बाप का स्थान होला। आ 1000 बाप के बराबर एगो महतारी का स्थान होला। बेटा कोई बेटा हो जाले लेकिन माता को माता ना होली। तो आई गो माई के भजन बा। आराम से आराम से। प्रेम से सच्चा दरबार की। अब एक और माई के भजन सुनी। बहुत दिन पहले से 1990 से लेके आज तक, 1990 से लेके आज तक टी सीरीज कंपनी कैसेट के माध्यम से बराबर नाम सुनिले बैजनाथ भाई, बैजनाथ भाई। शंकर भगवान ससुरारी के विवाह करे तो डमरू बजौनी। शंकर भगवान ससुरारी के विवाह करे तो डमरू बजौनी। वो डमरू में से 14 गो बोल निकलल। कौन कौन बबुआ? तांडव। तांडव गणिपति पर नाचो शिव शंकर विनाशी। तांडव गणिपति पर नाचो शिव शंकर विनाशी। डिमिक डिमिक डम डमरू बाजे गण राशि गण राशि गण राशि गण राशि गण राशि गण राशि। एक हमारे भाई बैजनाथ सिंह हई हुड़का के आवाज देखी तबला सुनाई है। लास्ट वंदना। हेलो हेलो, आवश्यक सूचना। कलकत्ता मालिक से अनुरोध बाकी शंकर भगवान के हुड़का ये घड़ी खलिए नहीं बाजब। हुड़का करने दे दी जल्दी।
हुड़का खलिए बजी तो ठीक ना कही। चलो हेलो चले बैजनाथ भाई के हुड़का के हेलो हुड़का बजाओ के तो बैजनाथ बाबू के 100 रुपये पुरस्कार मिलल बा। हार्दिक अभिनंदन नमस्कार। आज 24 घंटा के अखंड अष्टजाम जब शुरू होला तो ये अखंड अष्टजाम शुरू करे के पहले एक गांव के परिवार के घर घर के महतारी बहन बेटी चाची ये पंडाल में इकट्ठा हो जाती। आया अखंड अष्टजाम शुरू करे के पहले एगो काली माई के भजन गावेली कि निमिया की डाढ़ मैया मैया मोरे गावेली ताकी झूली झूल झूलता झूलत मैया के लगाली पियासिया की चली भइली मैया मलहोरिया सुतला बाड़ू की जागल माली ना उठी कर मोई के पानिया पिया वसे उठी कर कैसे में पनिया पी एक हाथ लिहली मालिन दूसरे हाथ लेली कलश जुड़ी पानी या दूसरे हाथ। और भाई बैजनाथ सिंह हुड़का के आवाज देगी तबला सुनावत रहे। अब भक्त माई से का कहले हो कि ललकी चुनरिया माई के अरे लाल बाया चरिया हो चमरिया हो डोलई ललकी चुनरिया माई के लाल बाया चरिया हो चमरिया हो डोलैना ललकी चुनरिया माई के लाल बाया चरिया हो चमरिया हो डोलैना कि बाघावा बैठल बा पजरिया हो चमरिया हो डोलैना बाघावा बैठल बा पजरिया हो चमरिया हो डोलैना चुनरिया
चेंज करो। भाई बैजनाथ सिंह देखिए हुड़का के बोल चेंज करते रहे कि रहसू वाह वाह चौधरी का हो क्या बात है। वही बात है कि जो तू कह दरो आधा हिंदी आधा भोजपुरी तू मोनिया पढ़ाई हो दू किस्म के कि रहसू वाह वाह कि रहसू के तरल मैया बनवा के भीतरिया हो चवरिया हो डोलैया रहसू के तरल मैया बनवा के भीतरिया हो चवरिया हो डोलैया तो सेवका करे ले गोहरिया हो चवरिया हो डोलैना सेवका करे ले गोहरिया हो चवरिया हो डोलैना बोले प्रेम से सच्चा दरबार की। अब अंत में हनुमान जी का नाम भजी।